नावा नलोड़ देशम तोरी जोहार। बेचुड़वेन मंता माटा कार्यक्रम ते मीवा सवाल्क नरगे मत्ता। इद तेप नन आल्स्तान की उचुर अड़केन कियनद नन मीक सवाल पूचा कितके दियान ते केंजाड। ओलंपिक तग अणदाम गोल्ड मेडल जिड़तरोर भारत तोर बेनोर मत। ओलंपिक तग बाता करसनग भारत इंजेवना सोबेड़क दीबे मेडल जिड़तोर। ओलंपिक ते बेनोड़ खिलाड़ी सोबेड़काय दीबे मेडल जिड़तोर। संगतरोरी मिडनाकिंग जवाब लोहाट की लोहमाट मती माई जीओवी ओलंपिक परजो सवाल पूचा कियनगा इव सवाल नाव उत्तर लोहत क्याचोन नरगे इनाम जिड़ा परदितीर। इसोंता नरगे सवाल माई जीओवी तग रोड टू टोक्यो क्विज इंदनग मिंदे। मीड रोड टू टोक्यो क्विज तग सवाल इयनग वराट। भारत मुन्ने बेले करस्ता मनवा टोक्यो ओलंपिक करसनगे इंजे बेले तियार मिंदेम। इव सोबे तमाक बड़ पुंदनद आड़ दूसर तोरकिन बड़ केलाट। नन मीड सोबे तोरा संगे निवेदन कियमतन की मीड इद सवाल पूचा कियन प्रतियोगिता तग जरूर कलियाट। संगतरोरी इंजे टोक्यो ओलंपिक ता माटाकिन वेहतमतल इतके मिल्खा सी जी किन बेले मारंगिताल। चुडुन नेटेन मुन्ने कोरोना बीमारते ओर डोलतोर, ओर अस्पताल तग मत्तोर अचुटे, नाकिंग ओना संगे वेहतन मोहका दोरकी मत्ता, वेहचोरेन नन ओनकी निवेदन कीसी मत्तान, नन केच मत्तान कि निमा 1964 ते टोक्यो ओलंपिक तग भारत ताकटिना करस्तीन। अदेंके इद तेप मनवोर खिलाड़ी लोड़ ओलंपिक करसनिक दायमतोर, अदेंक ओरकिन दुर्स कियना, ओरकिन अपुन संदेश ते प्रेरित कियना। ओर करसांतान संगाट नरगे दुर्स मत्तोर, बीमार मंज बड़ वोर इद काम कियनिक तियार मत्तोर। मती ओना तकदीर ते दुसर आयाना मत्ता। नाकिंग नेंड बड़ एज मिंदे, 2014 ते ओर सूरत तग वासी मत्तोर, ममोंड इकाड़ते मिर्रना प्रतियोगिता मोदोल कीस मत्तोम, अचुटे ओना संगे वेहतान। करसांतान संगाड़क वेहतान, ओना माटा केंजी नाकिंग प्रेरणा दोरकी मत्ता। मनाल सोबे पुंदाय मुंताल की मिल्खा सिंह जी नद सोबे लोनतोर करसांतान नगा समर्पित मत्तोर। भारत ता पेदेर पेरसी कित्तोर। संगतरोरी प्रतिभा निष्ठा कियनद मन आड़ करसनद मन ओंडोय संगे कलित क्याचोन चैंपियन बने मातोर। मनवा देशेम तग नरगे खिलाड़ी लोड़ चुडला चुडला सहाड़ नार नाटे नगाड़ तिना पेसी वांतोर। टोक्यो दायान खिलाड़ी लोड़ बारा ईसोन तोरे मिंदेर। ओरा बतकाड़ नरगे मनकिन नेरसी कींता। मनवोर प्रवीण जाधव जी किन केंजित के मीकिंग लगे माता की बेचोर तिपाल ते ओर इगे अवतोर। प्रवीण जाधव जी महाराष्ट्र ते सतारा जिला ते ओन नाटे नगा मंतोर। ओर विलकांड निशाना करसनोर नकाय नलटोर खिलाड़ी। ओरा यायो बाबाल कूली बूती कीसी लोत्तोर किन पोरपितोर। आड़िंजे ओरा मर तमवा अणदाम ता ओलंपिक करसनिक टोक्यो दायमतोर। इद ओरा यायो बाबा कయ్यो मनकिन सोबेतोर्क नकाय गर्वता माटा। ईसोंता दोन खिलाड़ी मिंदे मनवा नेहा गोयल जी। नेहा टोक्यो दायन मुत्तेनद हाकी टीम तग मिंदे। अदेन यायो आड़ एलाड़क साइकिल पाड़ान फैक्ट्री तग काम कीसी बतकमता। नेहा लेकेन दीपिका कुमारी नद बतकाड़ बड़ नरगी के आके मत्ता। दीपिकान बाबाल ऑटो रिक्शा चला कींतोर। आड़ अदेन यायो नरस काम कींता। इंजे उड़ाट दीपिका टोक्यो ओलंपिक तग भारत ताकेड़ ओंडे मिंदे विलकांड तीरंदाजी करसीता। दुनिया ते नंबर 1 ते मत्ता दीपिकान संगे मावा शुभकामना मिंदे। संगतरोरी मनवा बतकाड़ते बेगाय वेंड एवतके अचोन, बेचोर वेंड पोर्रो एवतके बड़ भूम ते कलियाना। बेचोड़ वेंड मनकिन जोड़ा कीसे तासिता। तिप्पालता दिनामता पेरके दोरकता सफलता ता वेड़का बड़ उचुर दूसर केन मंता। टोक्यो दायनोड़ मनवोड़ खिलाड़ी लोड़ तम्मा चुडला मंदान तेप नरगे तिप्पाल अत्तोर। मती वोर दुर्स मंजी अदे काम ते मत्तोर। उत्तर प्रदेश ते मुजफ्फरनगर तद प्रियंका गोस्वामी नद बतकाड़ बड़ नरगे नेरसी कींता। प्रियंकान बाबाल बस कंडक्टर काम कींतोर। चुडला मंदान ते प्रियंका किन अद बेग जोरा नरगे मन मत्ता मेडल दोरकतरोर खिलाड़ी लोर दोरकनद। अदे मनते अद अणदा मिर्राना प्रतियोगिता तक कली मत्ता। इंजे अद इदेनग बिड़िया चैंपियन बने मत्ता। गोरका एस्कान भाला फेंक तग कलित्तोर शिवपाल सिंह जी बनारस तग मंतोर। शिवपाल जी न सोबे लोत्तोर इद करसान ते जुड़े मासी मिंदे। ओना बाबाल काकाल आड़ तमुर सोबेतोर भाला एस्कान ते नकाय नल मिंदेर। लोना तोर इद परंपरा ओनकिन मैदे टोक्यो ओलंपिक तक काम ते वांता। टोक्यो ओलंपिक तगा दायनोड चिराग शेट्टी आड़ ओना संगतोर सात्विक साईराज नद इम्मोत बड़ प्रेरित कियानदे। इंजे इंजेन कोरोना बीमार ते चिराग जीन अक्को डोलतोर। सात्विक बड़ नीरे कोरोना बीमार ते तिपाल आसी मत्तोर मती इव सोबे तिपालकिन पेरके बर ओर इरविर बैडमिंटन करसनगा जीड़ी वायनिक तियार आयमतोर। वेंडोरतुर खिलाड़ी मिंदेर ओना पेदेरके तितान ओर हरियाणा तगा मंदनोर मनीष कौशिक जी। मनीष जी खेती किसानी काम कियनोड लोत्तोर। चुडला तिनाय पोलुम ते पड़ी कीसोरेन मनीष बॉक्सिंग करसना मोदुल कित्तोर। नेंड अद्दे करसोर करसोर ओर टोक्यो दायमतोर। वेंडोरतुर खिलाड़ी मिंदेर सीए भवानी देवी जी। पेद्देर भवानी आड़ अद तलवारबाजी करसिता। चेन्नई तगा मंदनद भवानी भारत तद अंडा मुत्तेकी तलवारबाजी करसनिक टोक्यो दायमता। नन बेग्कोट पोड़े मासोर मत्तान कि भवानी जी नद ट्रेनिंग चले मासोरेन मन्नीर इंजोर अदेना यायो तमवा सोनताव दिनसिकिन कुदवा तासी मत्ता। संगतरोरी इसोनताव नर्गे पेदेर्क मिंदे मती मन की बात तगा नन नेंड चुडून पेदिरी नद एजा कित्तान। टोक्यो दायनोर सोबे खिलाड़ी लोरा तमवा नर्गे मेहनत संघर्ष मत्ता। ओर सिरप तमकिंग मैदे नयो देशेम त मैदे बड़ दायमतोर। ओरकिन भारत त पेदेर गड़सी ततनाद। आड़ सोबे तोरा विश्वास तोन बड़ जीड़नाद। अदेंके नव देशेम तोर्क नन मीकिंग बड़ सलाह केत्तम तान की मम पुत्ता पुनवा मनवोर खिलाड़ी लोर्क पोर्रो दबाव बना कियनाद अय्यो। कोनी मनते ओरा तोड़ियनाद सोबे तोर हिम्मत किन पेरसी कियनाद। सोशल मीडिया तगा मिड़ चीयर फॉर इंडिया ता संगे अपुन शुभकामना बड़ खिलाड़ी लोर्क इया पड़दितीर। मीड़ इंका बाता इमोत पेरसी कियान माटा बड़ केता पड़दितीर। मीकिंग इसोंता बेदैवेंड मनते वत क्याचोन मनवोर खिलाड़ी लोर्क मैदे कली मंजी कियनदित के अवेनकिन बड़ नाकिंग जरूर लोहाट। मम सोबेतोम कली टोक्यो दायनोर खिलाड़ी लोर्क तोड़ियकाल। Cheer for India, cheer for India, cheer for India. नावा नलोर देशेम तोरी कोरोना तोन पुंडनिक मैदे मम देशेम तोरा लड़ाई चले मायमता। मती इद लड़ाई ते मम सोबेतोर कली मुन्ने ताकमताल। इंजे चुडून नेटेन मुन्नेने मनवा देशेमोन नकै बिड़िया काम कित्ता। 21 जून नेटेन वैक्सीन ऊज वाटन अभियान ता दूसर चरण शुरू अत्ता। अदे नेटेन देशेम 86 लाख ते बड़ दीबे मानेड़किन मैदे आयन फोकोट ते ऊज वाटन रिकॉर्ड बनेम अत्ता। अद बड़ ओंडोय दिनाते इचोर दीबे संख्या ते भारत सरकार ताकेड़ फोकोट ते वैक्सीन अद बड़ ओंडोय दिनाते इद्देन बड़ नरगेतोर वेहतोर पुत्तोर। संगतरोरी ओंड वर्षा मुन्ने सोबेतोर मुन्ने सवाल मत्ता की वैक्सीन ऊज बेचुड़ वांता। नेंड मनाल ओंडे दिनाते लाखों मानेड़किन मनवा देशेम तगा पुट्टी कित्ता वैक्सीन ऊजी आयन फोकोट ते वाटम तोम। इदे कोनी मनवा पूना भारत ता ताकोत। संगतरोरी इद वैक्सीन ऊज देशेम तोर सोबेतोर दोरकीर मनकिन कोशिश कीसोरेन मंदना। नरगे जागानग वैक्सीन ऊज वाटान तानकिन संकाकिन जुई कियनिक मैदे नरगे संगठनी समाज तोर मुन्ने वासी काम कियमतोर। आड़ सोबेतोर कली नकायनल काम कियमतोर। वराट मनाल बड़ नेंड ओन नाटेनग दायकाल आड़ ओरा संगे वेहतकाल टीका ऊज त संगाड़ मध्य प्रदेश त बैतूल जिला तद डुलारिया नाटेनग दायकाल। हेलो। जोहार। जोहार जी। नावा पेद्देर राजेश हिरावे, ग्राम पंचायत डुलारिया, भीमपुर ब्लॉक दगा मंतान। राजेश जी, नन बर फोन कित्तान इतके नन जाने मायनिक आयमतान की इंजे मीवा नाटेनगा कोरोना बीमार बेले मिंदे? सरिगा कोरोना बीमार लेकोटद बाता इल्ले सर इग्गा। इंजे अग बीमार तोर इल्लेरा? इंगो इल्लेर। नाटेनग बेचोर मुल मिंदेर, जनसंख्या बेचोर मिंदे नाटेनगा? नारतगा 462 मानेर मिंदेर, आड़ 332 मुत्ते मिंदेर सर। हाँ, नल। राजेश जी, निम टीका ऊज कोटा केत्तिन की बा? कोटा केल्लोन सर। अरे, बार कोटा केलविन? सर जी, इगा चुडुन तोर व्हाट्सएप फोन ते ईके आकेटाव पद माटाकिन फैला कित्तोर, अद्देंके सभ्य तोर वेरिया मुंतोर सर जी। आलेत के निव मनते बड़ा वेर मिंदे की बा? इंगो सर, मेतके नारतगा इलेकेन फैला कित्तोर सर। अरे रे रे, इद निम बाता केतमतिन, उड़ा राजेश जी। इंगो। नन नीकिंग मीव नारतोर, दादाल, एलाड़किन, इदे केतितान की वेरतोन बैदे पेसी कीमुट। इंगो। नीकिंग एजा मिंदे की नन बड़ रेंडास टीका ऊजी कोटा केत्तान। इंगो सर। अरे, नावा यायो इतके कम ते कम 100 वर्ष आयमता, अद बड़ रेंडास ऊजी वाटा केत्ता। बेचुड़ बेचुड़ इद ऊज कोटितके एड़क पोइतिता मती अद उबाइके नला आता। उड़ा टीका ऊज कोटा केलोतके नरगे खतरा आया पड़दिता। इंगो। इले कितके नीक बड़ खतरा मंता संगेन लोत्तोरकेन बड़ खतरा ते वाटितीन। इंगो। अदेके राजेश जी उबाइकेन टीका ऊज वाट केला आड़ नारतोर सोबेतोर बड़ केला की भारत सरकार ताकिटिना आयेन पोकोट ते वैक्सीन दोरकमता। आड़ 18 वर्ष ते दीबे अत्ता सोबेतोर इद पोकोट ते लगे माता। इंगो, इंगो। इद निम्बड़ सोबेतोर केल्ला आड़ नाटेन तिना वेरतोन जुई कीमुट। अद्दे सर चुडुन तोर इद्देंग संगाड़ पंद माटाकिन फैला कित्तोर। अद्देंके सोबेतोर वेरिया मुन्तोर। बारितके उज कोड़ता पेरके दंड वाया मुन्ता, दंडता बीमार फैले मान्ता। मानेर डोलितोर इंजोर अफवा फैले मा अत्ता। ओहो, उड़ा नेन्नाड़ इच्चोर रेडियो, इच्चोर टीवी, इच्चोर समाचारी केंजनायमता मानेरकिन समझा किया नीक नलमंता। आड़ नन निकिंग केतमतन की भारत ते नरगे इसोंताव नाटे मिंदे की अग सोबेतोर टीका उज कोटा केत्तोर। इतके मेतकेतोर 100 प्रतिशत मानेर। नन निकिंग ओन उदाहरण केतमतन। जी। कश्मीर ते बांदीपुरा जिला मिंदे, अद बांदीपुरा जिला तगा सोबे नाटेनोड़ कली 100 प्रतिशत वैक्सीन वाटान लक्ष्य किन पोइस मंजी अदेन पूरा बड़ कित्तोर। नेंड कश्मीर तगा अद नाटेनोड़ 18 वर्ष ते दीबे अत्तरोर सोबेतोर टीका वाटा केत्तोर। नागालैंड ते बड़ मूंड नाहक नद नाकिंग पता चले मत्ता की अगटोर बड़ सोबेतोर 100 प्रतिशत लोर टीका उज वाटा केत्तोर। इंगो, इंगो। राजेश जी, निम्बड़ नीवा नारदे, नीवा नारदा दगेर दगेर नाटे नगबड़ इव माटाकिन एवी कीमु। इंगो, इंगो। इद पंद माटाकिन जवाब इयाना इद्दे की निकिंग खुद किन बड़ टीका वाटा केच दूसर तोर्क समझा कियाना। निम किंतिन की बाले? इंगो सर। निजाम किंतिन? इंगो सर, इंगो सर। नी संगे वेहताक नाकिंग लगे मत्ता की नन खुद बड़ टीका उज कोटा केचितान। आड़ सोबेतोर बड़ इद्देन केचितान। नलय, नाटेनग इंका बेनोर वेंड मिंदेरा, ओना संगे नन वेहतितान। इंगो मिंदे सर। बेनोड़ वेहतितोर? हेलो सर, जोहार। जोहार जी, बेनो वेहतमतिन निमा? सर, नावा पेद्देड़ किशोरीलाल दुर्वे। इतके किशोरीलाल जी, इंजे राजेश जीन संगे वेहचोर मत्तान। इंगो सर। आड़ ओर कोनी नरगे दुकाम ते केचोर मत्तोर की वैक्सीन ता संगाड़ नरगे तोर रका रकता माटा वेहतमतोर। इंगो। निम्वेंड आलकेन केंचतिना? इंगो, केंचतान सर, आलकेन। बाता केंचतिन? बारित के सर, इद महाराष्ट्र ता बोकते मंदी आकेटिना चुडुन सगतोर कली मिंदेर। चुडुन पंद माटाकिन फैलेम किया मुंतोर की टीका उज वाटा केत्तेतोर सोबेतोर डोला मुंतोर इंजोर। बेनो बेनो बीमार आया मुंतोर, अतके अच्चोन वेरिया मुंतोर सर, अद्दें कोट्टा केल्लोर। अय्यो, बाता इंजोर केतमतोर? इंजे कोरोना जुई अत्ता इले केतमतोरा? इंगो। कोरोना बीमार ते बाताय अय्यो इंजोर केतमतोरा? अय्यो, कोरोना जुई अत्ता इंजोर केल्लोर सर। कोरोना कोनी मिंदे इंजोर केता मुंतोर। मती टीका उज कोट्टा केत्तोर किन अद बीमार आया मुंता, सोबेतोर डोला मुंतोर इंजोर केता मुंतोर सर। टीका उज वाटित के डोलमतोर की बा? मनवा क्षेत्र आदिवासी क्षेत्र मिंदे सर, अद्देंके बाड़ जप्पे केन वेरीतोर, पंद माटा फैले मत्ता मैदेक टीका कोट्टा केल्लोर सर। ऊड़ा किशोरीलाल जी। इंगो सर जी। इव पंद झूठ मूठ ताव माटा फैला कियनोड़ फैला किसोरेन मंतोर। इंगो। मनकिन इतके जीव बचेम कियना, मनवा नाटेनोड़ किन बचेम कियना, मनवा देशेम तोर किन बचेम कियना, आड़ इले बेनोराय केतितोर की कोरोना इल्ले इतके आसोन माटा किन केंजनाद अय्यो। इंगो। इद इसोन बीमारी की इद रकरकता रूप काम पोइतमता। इंगो सर। अद रूप काम बदले मायमता, पुना पुना रंगी आसी मंजी वायमता। इंगो। अदेन संगे बचे मायनिक मैदे मन्नगा रेंडास अर मंदे। ओंडित के कोरोना नियम किन माने मायनात, मास्क गिसिड़ पाउटे मुचनात, साबुन ते कैकिन गन्ने गन्ने नोर्दनात, ओर्तुं कोर्तुर जुई मंदनात, और दुसर अर मिंदे इवेन संगे संगेन टीका उज कोटा केतनात। अद बड़ नलोड़ कामे, अदेन मैदे आलचनाद अय्यो। इंगो। अले किशोरीलाल जी, इद केला। इंगो सर। नीव संगे मानेड वेहत क्या चोन निम ओरकिन बेले समझा कींतिन? निम समझा कियान काम कींतिन की निम बड़ अपवा माटा किन पोइस मिंदेन? बाता समझा कियानद ओर दीबे मुल मंतोर सर, अद्नेक मम बाड़ वेरीतोम सर। किशोरीलाल जी, नन नी संगे वेहतान नेंड निम नाव संगतोने। इंगो सर। निकिंग वेरियानद अयो, आड़ सोबेतोरा वेर्रकिन बाड़ बैदे पेसी कियाना। पेसी कींतिन? इंगो सर, पेसी कींतोम सर। मानेरा वेर्रकिन बाड़ पेसी कींतोम सर, नन बाड़ कोटा केचितान। ऊड़ा, ई क्याकेटाव पंद माटाकिन दियान इयानद अयो। इंगो। निम पुत्तीन की मनवोर वैज्ञानिक लोर बेचोर मेहनत कीसी इद वैक्सीन पाड़तोर। इंगो सर। वर्षामेंड नरका पेयाल इच्चोर बिड़ियो बिड़ियोर वैज्ञानिक लोर काम कित्तोर। अदेंक मैदे मनकिन बड़ विज्ञान ता पोर्रो भरोसा किया वाले। आड़ इद पंद माटाकिन पैला कियनोरकिन गन गन समझा कियनाद की ऊड़ाट दादा आले अयो, इच्चो मुल वैक्सीन वाटा केत्तोर बाताय अयो। इंगो। आड़ पंद माटाकिन संगे जुई मंदना, नाटे नोड़किन बड़ जुई तासना। इंगो। आड़ राजेश जी, किशोरीलाल जी, मी लेकेटोरकिन नन केतमतन की मीड़ मीवा नाटे नगा अयो, इंका दूसर नार तोर्क बड़ा, इव उड़ानी माटाकिन रोका कियान काम कीमुट, आड़ सोबेतोर्क केलाड़ की मीड़ ना संगे वेहतीर इंजोर। इंगो सर। केलाट नावा पेदेर केलाट। केचितोम सर, आड़ समझा कींतोम, आड़ मम बाड़ कोटा केचितोम। ऊड़ाट मीवा सोबे नार तरोरकिन नायाकेड़ शुभकामना इंजोर केलाट। इंगो सर। इंका सोबेतोर केलाड़ की बेचुड़वेन ओर नंबर वत्तांग। इंगो। टीकाउ जरूरे कोटा केल्लीर। नल्ले इंगो सर। नावा मन मिंदे की नाटेन मुत्तेकिन, मनवा यायोकिन, एलाड़किन बड़ा। इंगो सर। इद काम ते दीबे तोर्क जोड़ा कीमुट आड़ ओरकिन संगे तासाट। इंगो। बेचुड़ बेचुड़ यायो एलाड़ केतक्याचोन सोबेतोर उबयकेन माने मातोर। इंगो। मीवा नाटे नगा टीका वाटान काम पूरा अतक्याचोन नाकिंग निम केतितीन? इंगो केचितान सर। पक्का केतितीर? इंगो। ऊड़ाट नन्ना रूड़ितान मीवा चिट्टिताद। इंगो सर। अले राजेश जी, किशोर जी, नर्गे नर्गे धन्यवाद। मीवा संग वेहतान मौका दोरकता। धन्यवाद सर। निम मावा संग वेहतीन, नर्गे नर्गे धन्यवाद निकिंग बाड़। संगतरोरी बेचुड़ाय बेचुड़ इद दुनिया ता मैदे जाने मायान माटा बने माता की भारत तोर नाटे नाटे नोड़ आदिवासी दादाल एलाड़क इद कोरोना वेलते बेले तमवा कामकिन मुन्ने ओत्तोर। नाटे नोड़ सोबेतोरकिन मैदे क्वारंटाइन सेंटर अड़के मंदान जागा पाड़तोर। नाटे नव जर्रात हिसाबकिन ऊड़सोरेन कोरोना नियमकिन बना कित्तोर। नाटे नोड़ बेनोनकिन वेन करवेंग कुड़ी कीवोर। पोलुंग काम बाड़ रोका कीवोर। बोकताव सहाड़ते पाल कुसुरी इव सोबे दिन्न रोज एव्वीर इद बड़ नाटे नोड़ चला कित्तोर। दुसर तोरकिन बड़ संभला कित्तोर। आलकेन मनकिन टीकाउज वाटा केतान अभियान ते बड़ काम कियनाद, मनकिन जागरूक ते मंदनाद, आड़ दुसर तोरकिन बड़ समझा कियनाद। नाटेनक सोबे मानेरकिन टीका लगे माया वाले, इदे सोबे नाहकनद लक्ष्य मंदा वाले। एजा मन्नीर आड़ नन बड़ केतमतन की मीड़ ओंडोय सवाल अपुन मंतोन पूछा कीमुट। सोबेतोर सफल आयनिक तियार मंतोर मती सफल आयन मंतर बाता। सफल आयन मंतर मिंदे कीसोरेन मंदना। अदेंके माकिन कोटोहकेन मंदनद अयो, बेदैवेन अंगड़ा माटाकिन नडुम मंदनद अयो, मनकिन अटकेन कोशिश कीसोरेन मंदना। कोरोना बीमार संगे जीड़ा नदे। नावा नलोड़ देशेम तोरी, मनवा देशेम तग इंजे, मुसुर कालाम बड़ मोदोल अत्ता, मुसुर वत्क्याचोन मनकिन मैदे अयो, वायान पीड़ित मैदे बड़ मुसुर अर्दिता। मुसुर त एर बूम तग अंजी जमा आता, बूम लोप एर तोन पेरसी कींता, आड़ अदेके नन एर तोन बचा कियान काम तोन बड़ देशेम त सेवा काम इंजोर केतितान। मीड़ बड़ उड़तिरे बेनेकी मनवा नडुम तोरे, नरगेतोर इद पुण्य कामकिन तमवा जिम्मेदारी मानेम आसी कियमतोर। ईसोंतोर ओरतुर मिंदेर उत्तराखंड ते पौड़ी गढ़वाल तोर सच्चिदानंद भारती जी। भारती जी गुरुजी काम कींतोर आड़ ओर तमवा काम तेने नरगेतोरक नलोड़ ज्ञान इयमतोर। नेंड ओना मेहनत तेने पौड़ी गढ़वाल ते उपरेल खाल क्षेत्र तगा एरता तिपाल बड़ मारता। अग एरता मैदे तिपाल मत्ता, अग नेंड वर्षा मेंड एर नल दोरकमता। संगतरोरी मेटानग एर बचा कियाना दोन नाटेना तरीका मिंदे, अदेन चाल खाल इंजोर बड़ केतितोर। इतके एर जमा कियानिक मैदे बिड़िया खोदरा बोंदा काहतनाद। इद परंपरा ते भारती जी चुडुन पूना तरीका किन बड़ जोड़ा कित्तोर, वोर चुडला चुडला एरवी पाड़तोर, इदेन संगे सिरोप उपरेल खालताव मेट्टा अरवाल अय्यो, संगेन सोबेतोरा उंडनद एरता तिपाल बड़ जुई अत्ता। मीड़ीद पुंज आलचितिर की बारते जी ईसोन 30,000 ते बड़ दीबे एरता एरवी पाड़ा केत्तोर। 30,000 ओनद इद बिड़िया काम नेंड बड़ चले मायमता, आड़ नरगे तोरकिन प्रेरणा इयमता। संगतरोरी इलकेन उत्तर प्रदेश ता बांदा जिला तगा अंधाव इंदान नाटेनोड़ बड़ ओन दूसर लेकोटद कोशिश काम कित्तोर। ओर तमवा अभियान तो नेकाय नड़ पेदेड़ बड़ तास्तोर, पोलुम ता एर पोलुम तग, नाटेन एर नाटेनग। इद अभियान ते नाटेनग नरगे पोलुम तग डेंग डेंगिनाव पेट्टी पाड़तोर। अदेके मुसुर ता एर पोलुम तग जमा आयमता। आड़ बूम तग लोपात्ता। इंजे ओर सोबेतोर पोलुम ताव पेट्टी नग मड़ा कुर्सकना बड़ आलचमतोर। इतके इंजी किसान लोर्क एर मड़ाक आड़ पैसा मुंडास दोरकिता। तमवा नलोड़ काम ते ओर नारदोन जुई जुई मंदनोड़ बड़ पुंदमतोर। संगतरोरी इव सोबे पेड़ना पोइसोरेन मम्मापुन बोकते बोकते बेले एर दोन नेहता पड़दिताल मनकिन नेहता वाले। मुसुर कालाम ता इद वेलातोन मनकिन आयन दाई इयनद अय्यो। नावा नलोड़ देशम तोरी मनवा धर्मशास्त्र तक केत्तद मंदकी नास्ति मूलम अनौषधम। इतके भूम तग ईसोंताव बेदय गुप्पा पोदला इल्ले अव बेदवेंड मत दवाई ते काम वावाव। मनवा बोकते बोकते ईसोंताव बेचोकोट मराक पोदला मिंदे नरगे काम ते वांता मती नरगे तेप मम्मा अवेन पुनवाल। नाकिंग नैनीताल तोर ओरतुन संगतोर दादाल परितोष इदेन संगाड़ कोन चिट्टी लोहतोर वोर रास्तोर की वोर गिलोय आड़ दूसर नरगे पोदला दवाई ता काम वांता इंजोर कोरोना कालाम ता पेरकेने पता चले मत्ता। परितोष नाकिंग निवेदन वेंड कित्तोर की नन मंता माटा केंजनोड़ सोबेतोर केतना की मीड़ बड़ापुन दगेरता पोदला मराकिन पुन्नुट आड़ दूसर तोर्क बर केलाट। निजामे इद मनवा नरगे मुन्नेटद विरासते। इदेन मनाल नलतासनाद। ईसोन कामे मध्य प्रदेश ता सतना तोर ओरतुर संगतोर मिंदेर श्रीमान राम लोटन कुशवाहा जी ओर नरगे नलोड़ काम कित्तोर। राम लोटन जी तमवा पोलुम तग ओन नाटेन हिसाब ते म्यूजियम इंदनद पाड़तोर। अद म्यूजियम तग ओर नरगे मत दवाई ते काम वायना पोदला आड़ पेणक जमा कीसी तास्तोर। अवेन वोर नरगे जुई जुई तिना तत्तोर। इवेन संगेन ओर वर्षात रकरकता कुसुरी बर उर्सकितोर। राम लोटन जी नद अद तोटा अद नाटेन हिसाब तद म्यूजियम तोन उड़निक मैदे बड़ नरगे मुल वांतोर। आड़ अदेन उड़ सीके मानतोर। इद नेकय नलोड़ काम इदेन देशेम ता अड़के अड़के क्षेत्र ताके बड़ किया वाले नन केतमतन की मीवा नडुम तिना ईसोंता कोशिश कियनोड़ बड़ किया पड़दितीर। जरूर कीमुट। इदेन संगे कमाई बड़ पेरसिता ओन लाभाम इद्वेंड आता की नाटेनाव पोदला मराकते मीवा क्षेत्रतोन नरगेतोर पुंदितोर। नावा नलोड़ देशेम तोरी इंजे चुडुन नेटेन पेरके 1 जुलाई ते मम राष्ट्रीय डॉक्टर दिनम माने माताल। अद नेटिन देशेम तोर महान डॉक्टर लोड़ आर पेदेड़ गर्स्तरोड़ डॉक्टर बी.सी. राय नद पुटुल दिनम किन माने मायकाल। कोरोना वेला ते डॉक्टर लोरा काम ता मैदे मनकिन ओरकिन जोहार वेहतमताल। मनवोर डॉक्टर लोर तमवा जीवा पर्वा कीवा मनवा सेवा कित्तोर। अदेके इत्ते राष्ट्रीय डॉक्टर दिनम नकय खास बने माता। संगतरोरी मत दवाई ता दुनिया ते सोबेड़ सम्मानित मानेर तिनाय ओरतुर हिपोक्रेट्स केच मत्तोर बेगायवेन मत दवाई इलाज कियांतान मेचितोर। अग मानेरद मयाता माटा बड़ मंता। इतके बेगाय दवाई मत्ता मैदे मया मंता, अग मानेरकिन मैदे बड़ मया मंता। डॉक्टर लोर इदे मयाता ताकोत्तेने मनवा सेवा किया पड़दितोर, अदेके मनवा इद जिम्मेदारी की मनाल बड़ मया तेने ओरकिन धन्यवाद केतनाद। ओरद इमोत पेरसी कियनाद। मनवा देशेम तक नरगेतोर मानेर मिंदेर ओर डॉक्टर लोरकिन मैदे मुन्ने वासी मंजी काम कियमतोर। श्रीनगर तग ईसोन तदे ओन कोशिश किनद नाकिंग पता चले मत्ता। अगा डल झील तग ओन ओड़ा एम्बुलेंस सर्विस काम मोदोलत। इद सेवा काम किन श्रीनगर तोर तारिक अहमद पतलू जी मोदोल कित्तोर। ओर ओरतुर हाउस बोट तोर मालिक। ओर वेंड कोरोना बीमार ते तिपाल अत्तोर। आड़ अदेंके ओर इद एम्बुलेंस सर्विस काम मोदोल कियनिक तियार अत्तोर। ओनद इद एम्बुलेंस मानेरकिन जागरता कियना काम ता अभियान वेंड चले मायमता। ओर एम्बुलेंस तिनाय सोबेतोर केतना काम बड़ कियमतोर। इदे कोशिश मिंदे की सोबेतोर पौटे मास्क गिसिड़ मुच्चिर सोबे जागानगा जागरताते मन्निर। संगतरोरी डॉक्टर दिनाम ता संगेन 1 जुलाई ते चार्टर्ड अकाउंट दिनाम बड़ माने मातोर। नन चुडुन वर्षा मुन्ने देशेम ते चार्टर्ड अकाउंट ते ग्लोबल लेवल तद भारतीय ऑडिट फर्मातिना इनाम तालपी मत्तान। नेंड ओरकिन वेंड एजा कियनिक केतमतान अर्थव्यवस्था तोन नेला कियनिक मैदे चार्टर्ड अकाउंट नकै नेलोड़ काम किया पड़दितोर। नन सोबे चार्टर्ड अकाउंट लेक्कान काम कियनोर्क ओरद लोत्तोर्क नावा शुभकामना इयमतान। नावा नलोड़ देशेम तोरी कोरोना ता मैदे लड़ाई भारत ता बिड़िया लड़ाई। इद लड़ाई ता सोब्बे मानेर तमवा काम नकै नला कित्तोर। नन मंत माटा तगा अट्टकेन इद माटा तोन केत्तान। मती चुडुन मानेर किन नाव शिकायत बड़ मत्ता की ओरा मैदे दीवे माटा वेहोर इंजोर। नरगेतोर बैंक तोर अयीर, गुर्जीर अयीर, चुडला व्यापारी लोर अयीर, दुकान लोर अयीर, दुकान तगा काम कियनोड़ अयीर, चौकीदारीर अयीर, इलोके पोस्ट ऑफिस काम कियनोड़ अयीर, सोबेतोर तमवा काम की नकै नला इद वेला ते कित्तोर। शासन प्रशासन ते बड़ नरगेतोर अड़के अड़के काम की नकै नल कियमतोर। संगतरोरी मिड़ भारत सरकार ते सचिव मत्तरोर गुरु प्रसाद महापात्रा जी नद पेदेड़ केंजतिरे बेने। नन नेंड मंत माटा ते ओन माटा किन केतितान। गुरु प्रसाद जी किन कोरोना बीमार आस मत्ता ओर अस्पताल तगा भर्ती आस मत्तोर। आड़ संगेन तमवा काम बड़ कीसोरेन मत्तोर। देशेम तगा ऑक्सीजन पुटकियान पेर्स्ता जुई जुई चेपाना के ऑक्सीजन एविकियनिक ओर नरक पेयाल काम कित्तोर। ओंडा के कोर्ट ता के तिपाल, मीडिया ता दबाब, ओंडोय संगे नरगे तिपाल ते जूझतोर। मती बीमारी नडुम बर काम कियना विड़सोर। कीमा इंजोर केतके बड़ ओर ऑक्सीजन ता मैदे आयान वीडियो कॉन्फ्रेंसिंग तगा बड़ कलियनोड़। देशेम तोर मैदे इचोर चिंता मत्ता ओनकिन। ओर अस्पताल तगा कटुल ते मंज बड़ा पर्वा कीवा लेवा देशेम तोरा मैदे ऑक्सीजन एविकियन काम कित्तोर। नरगे दुक्काम ता माटा इद की ईसोन काम कियनोना जीवा नासे मत्ता। कोरोना बीमार ते ओर डोली अत्तोर। ईसोन नरगे मानेराद वेहतनाद बेचुड़ आईवा मत्ता। ईसोन तोर सोबे मानेड़किन मनवा इद्दे मोड़कना आंता की मम कोरोना नियम किन माने मायना आ टीका ऊज कोटा केतना। नावा नलोड़ देशेम तोरी मन की बात मंता माटा तद सोबेड़काय नलोड़ माटा इद की इदेन नाकिंगाय दीबे मीवा उमके तोरा काम तोपिता। इंजे नन MyGov तगा ओन रास्तद उड़तान। अद चेन्नई तोर तिरु आर गुरु प्रसाद जी रास्तोर। ओर रास्तद जाने मासी मीकिंग बड़ नला लगे माता। ओर रास्तोर की मन की बात कार्यक्रम तोन ओर अटकेन केंजोरेन वायमतोर। गुरु प्रसाद जी रास्ता माटा किन केतमतान। ओर रास्तोर की बेचुड़वेन निम तमिलनाडु तगा संगाड़क वेहतके अचोन नाकिंग नरगे मन वांता। निम तमिल भाषा आड़ तमिल संस्कृति ता महानता, तमिल पंडुम किन आड़ तमिलनाडु ता प्रमुख जागा किन संगाड़क वेहतिन। गुरु प्रसाद जी तन पेरके रास्तोर की मंता माटा तगा नन तमिलनाडु तोर मानेर किनाव नलोड़ काम किन बड़ नन नरगे मलका केत्तान। तिरुकुरल ता मैदे नीवा मया आड़ तिरुवल्लुवर जी किन मैदे नीवा आदर नकै नल मंदे। अदेंके ननम मंता माटा तगा निम बाताय वेंड तमिलनाडु ता मैदे केत्तिन अवेन सोब्बेकिन जमा कीसी ओन पुस्तक तियार कित्तान। निम इद पुस्तक ता संगाड़ बाताय वेहतितिन आड़ इदेन नमो ऐप तगा बड़ लोहतितिन। धन्यवाद। इद नन गुरु प्रसाद जी ना चिट्ठी मीवा मुन्ने पोड़े मासोर मत्तान। गुरु प्रसाद जी, नीवा इद रास्तत पोड़े मासी नरगे वेड़का वत्ता इंजि नीवा पुस्तक तगा काल्पिकीम। नान तमिल कलाचारातकिन पेरिये अभिमानी। नान उलगलये पलमाया तमिल मोलियन पेरिये अभिमानी। वेहतानद उचुर नल इल्ले मती नावा कोशिश आड़ नावा मया बेचुड़वेन कम अय्यो। बेनो तमिल भाषा तोर अय्योर ओरकिंग नन केतमतन की गुरु प्रसाद जी किन नन केत्तान, नन तमिल संस्कृति तोन नकै मेचितान। नन दुनिया तत सोबेड़काय पांतत भाषा तोन नकै मेचितान। संगतरोरी सोबे हिंदुस्तानी किन दुनिया ता सोबेड़ पांतत भाषा मनवा देशेम तदे। इदेन नरगे नल इंजोर केतनाद। इदेन पोरो गर्व कियनाद। नन्वेन तमिल भाषातोन गर्व कींतान। गुरु प्रसाद जी, नीवा इद कोशिश नाकिन मैदे पुनर तोहतिता, बारितके नन मंत माटा वेहतितान, नकय सरल तरीकाते अपुन माटा केतितान। नाकिंग एजा इलवा मत्तकी इदेन इले बड़ कित्तीन। निम पांता माटाकिन जमा कित्तीन, अदेके नन बड़ अदेन ओंडोय अयो रंड मलका पोड़े मत्तान। गुरु प्रसाद जी, नीवा इद पुस्तककिन नन नमो ऐप तक जरूर अपलोड किया केतितान, वायान समयाते कोशिशी मैदे निकिंग नरगे नरगे शुभकामना। नावा नलोर देशेम तोरी, नेंड मम कोरोना ता तिप्पाल, अदेन बचे मायांतान वेहताल, देशेम तोरा देशेम ता कित्ताव जरगताव कामकिन वेहताल, इंजे वेंडनोन बिड़िया पंडुम 15 अगस्त वायमता। आजादी ता 75 वर्षा ता अमृत महोत्सव मनकिन मैदे नकय बिड़िया प्रेरणा मंता। मम देशेम ता मैदे जीवा मंदना नेरसना। आजादी ता लड़ाई देशेम ता मैदे डोलतोरा वेसुड़। आजादी ता पेरके इद समयाते माकिंग देशेम ता मैदे बतकनोरा वेसुड़ी बना कियना। मनवा मंतर मंदवाले देशेम मुन्ने। मनवा सोबे फैसला ता आधार मंदवाले देशेम मुन्ने। संगतरोरी अमृत महोत्सव ते देशेम नरगे गुंपता लक्ष्य तय कीसी मिंदे। माकिंग स्वतंत्रता सेनानी लोरकिन एजा कीसोरेन अदेन संगे जुड़े मत्ता इतिहास तोन वेंडे जीवा कियनाद। मीकिंग एजा मिंदे बेनेकी मंता माटते नन लेयोरकिंग स्वतंत्रता लड़ाई ता इतिहास तोन रासी खोजा कियनिक केच मत्तान। अदेन नावा मतलब मत्ता की लेयोर काम मुन्ने वावीर। लेयोरा आलचूड़ लेयोर मुन्ने वासी रासीर। नाकिंग इद उड्स नल लगे मत्ता की नरगे कम समयतेने 2500 ते दीबे लेयोर इद कामकिन कियनिक मुन्ने वत्तोर। संगतरोरी नलोड़ माटा इद की 19वीं 20वीं शताब्दी ते लड़ाई ता माटा कोनी आसोरेन मंता, मती वेड़कता माटा इद की 21वीं सदी ते पुट्टोर लेयोर 19वीं सदी आड़ 20वीं सदी ता आजादी ता लड़ाई तोन मुन्ने तासना काम कियमतोर। ओर सोबेतोर माई GOV तग इदेन लोहतोर। ओर हिंदी, अंग्रेजी, तमिल, कन्नड़, बंगला, तेलुगु, मराठी, मलयालम, गुजराती, इसोंता अड़के अड़के भाषा ते आजादी ता लड़ाई ता वेसुड़ी रासीतोर। बेनो आजादी लड़ाई ते जुड़े मासी मत्तोर, ओर अपुन दगेर दगेर तोर, आजादी लड़ाई लड़े मत्तरोर मैदे पुस्तक रासमतोर। इदोन नलोड़ काम मोदोलत्ता। नावा मीक सोबेतोर्क निवेदन मिंदे की अमृत महोत्सव पंडुम ते जुड़े माइमुट, इद मनवा तकदीरे की मम आजादी ता 75 वर्ष ता पंडुम तोन उड़िताल। अदेंक वेंडे मनाल मन की बात तग कलिताल इतके अचुटे अमृत महोत्सव ता माटाकिन वेहतकाल मीड नल मन्नूट, कोरोना नियमकिन माने मासोरेन मन्नूट, अपुन पूना पूना कोशिशी संगाड़क देशेमकिन दुर्स कीसोर मन्नूट। इव्वे शुभकामना संगेन नरगे नरगे धन्यवाद।